सब भाइयां नै हाथ जोड़ के राम राम। भाई, आज एक कथा सुणा रहे हूँ सदन कसाई की। सदन कसाई बहुत बड़े भगत थे। तो वह काम करया करदे जुकर भी अपना सब कोई कुछ कर रहा, कोई कुछ कर रहा, उन्हें और कुछ काम मिल्या कोनी, अपने मांस बेचण का काम करण लग गया वो। और उसनै एक पत्थर मिल गया, उसनै सालिग्राम कहा करदे पत्थर नै, सालिग्राम पत्थर मिल गया। वो उस बाट तै, उसनै बाट बणा लिया उसका, उस तै तोलदा ना, जितना तोलदा, 1 किलो तोलदा तो 1 किलो का हो जांदा, अगर 2 किलो तोलदा तो 2 किलो का हो जांदा। जो जितना भी मांगदा, वो सब इतना ही हो जाया करदा, जितना कोई मांग्या करदा। तो सदन कसाई उसकी गेल्यां काम कर रहा था, और काम करदा वो हर समय भगवान का नाम लेंदा, कीर्तन करदा, हरे कृष्णा हरे रामा, जो कुछ भी बोला, मतलब हम भी अपना वचन बोला हैं या गुरु का नाम बोला हैं या जो कुछ भी बोला हैं, वो हर समय अपना उसमें लीन रहा करदा। और लीन रहने के कारण वो पत्थर छोटा भी हो जांदा, वो पत्थर बड़ा भी हो जांदा, वो दोनों ढाल का हो जांदा। जितना भी तोलदा, वो उतना ही वाटा बन जांदा उसका। एक साधु जावै था बारणे आगे को, कहण लग्या, "अरे, मांस की दुकान, ओ हो हो हो, मांस की दुकान आ रही है।" तो मांस की दुकान के धोरे को लिकड़न लग गया। लिकड़न लग गया तो उसमें उन्हें सालिग्राम दिख्या, उसमें ताखड़ी में धरया। पहले बाट ताखड़ी ज़्यादा होया करदी, तो उसमें ताखड़ी में कहण लग्या, "तू तो बहुत बड़ा पाप कर रहा भाई, तने तो इतना बड़ा पाप कर दिया, ये तो भगवान है और तू इस तै मांस तोल रहा है।" आखै, "ओ महाराज, यो तो मेरी गेल सच्ची में बहुत बड़ी गलती होगी है, मैं के कर सकूँ इब?" अक तू के कर सकै, तू पश्चाताप कर ले यार भाई, मैं इसने अपनी झोली में घाल के ले जाऊँगा, मेरे तै दे दे इसने सालिग्राम नै। तो उन्नै उस पै वो सालिग्राम ले लिया। सालिग्राम लेने के बाद वो तो अपनी झोली में ले गया घाल के, उन्नै गंगा जमुना पे स्नान करवाया। स्नान करवाने के बाद उन्नै तो उसका तिलक लगाया, जुकर सारा उसका लावा है यो तिलक बढ़िया रगड़ रुगड़ के, और सिंहासन पर नए कपड़े मतलब बिछा के आसन पे, और उस सिंहासन चांदी का बनवा के और उस पर बिठा दिया वो। और सुगंधित ये तेल इतर अतर ला कर वो इतर भी ला दिया उसने, तो सारा काम कर दिया उसते। चंदन का तिलक लगा के और बढ़िया काम कर दिया। और बैठ गया। बैठे पाछे पूजा करी खूब, फूल चढ़ाए, सारे काम करे, फूल फाल चढ़ा के, फूल चढ़ा के अपना बैठ गया, हाथ जोड़ के राम राम लग गया करण, उसका भजन शब्द करण लग गया, मतलब भगवान के नाम कीर्तन लग गया करण। तो सो गया वो, सांझ होगी, रात नै सो गया। रात नै सोंदे के साथ तो भगवान तो आए उसके सपने में, कहण लगे, "यू तने के करया? मैं उस जगह खुश था और तू मन्नै ले आया, क्यों ले आया तू मन्नै? तेरी गलती है, तन्नै बेरा मैं उड़ै कितना खुश था, अर याड़ै तू मन्नै सिंहासन पर बिठा रहा है। कितै तो मैं सिंहासन पर बैठ कर राजी हूँ, कितै मैं ताखड़ी में बैठ कर राजी हूँ, किसे के मैं घट में बैठ कर राजी हूँ।" उसके बोल्या, "मैं घट में हृदय में बैठ्या हूँ, और हृदय की बात बोल्या कदे पुकार मैं छोड़्या नहीं करदा, मैं सबकी सुण्या करूँ जो हृदय तै पुकारै है।" वो तड़के ही फेर आया, उसने लेकर नै सालिग्राम नै, कहण लग्या, "ले भाई, यू तो तेरा है और तू ही इसने संभाल।" अरे मेरे तै तो न्यू न्यू बोले भगवान। उसके तो हृदय में, "हे भगवान, मन्नै मेरी तड़फ के ऊपर और भगवान आ गए, ओ तेरे की, और तू तो बहुत माड़ा आदमी है, और तन्नै तो बहुत गलत काम कर रख्या है, और इतने बड़े गलत काम करने के बाद भी फिर भी भगवान आवे, तन्नै तेरे धोरै आए, ओ तेरे की।" उसके भीतर इतनी गलानी हुई कि बहुत घणी गलानी हुई। अक भाई, मैं इतना दुष्ट आदमी हूँ, मैं तो इतने गंदे काम करूँ हूँ और इतना बुरा आदमी हूँ, और यू के करण लाग रहा मैं? मैं तो इसने मांस ने बेचना छोड़ूँ हूँ। उन्नै तो मांस बेचना छोड़ दिया। कहण लगे, "और इस तै फालतू के होगा कि भूखा ही मरूंगा मैं, और तो कुछ हो नहीं सकदा, तो मैं भूखा ही मर लूँगा, पर मैं नहीं करूँ भी यो काम।" नाट गया वो करण तै। बालक बच्चे हैं, अपना आप करेंगा, कोई खाओगा, मैं नहीं करदा। उन्नै सोची तो भगवान तन्नै मिलण खातर दूर आए हैं, तो भी भगवान नै मिलण चाल। वो भी भगवान नै मिलण खातर चाल पड़्या। चाल पड़्या, उन्नै तो सारा सौदा गेर दिया, सारा सौदा गेर दिया। अभी मांस मूस मैं कुछ कोनी तोलूं, अर बस मैं नी कुछ भी लेन देन करदा, मैं तो छुट्टी कर दी। अर उसनै सालिग्राम नै ठा के उस तै दे दिया भगत तै, कहण लाग्या, तू कर लिए इसकी पूजा, देख मैं तो चल्या छोड़ के ना, मेरे नी बस का रहा, मैं तो अपणा पश्चाताप करूँगा। तो उड़ै तै चाल पड़्या, आगे ही जावै थी टोली भी, राम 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 राम, जनकपुरी जा रही थी। हाँ, उड़ै जा रही थी जगन्नाथपुरी, जगन्नाथपुरी टोली जा रही थी। अर वह जा रहे थे सारे जगन्नाथ, जगन्नाथ, जगन्नाथ का कीर्तन करते जा रहे थे, कीर्तन कर रहे थे, बजा रहे थे, गा रहे थे। कईयां नै वो पिछाण लिया, हे, यो तो बड़ा कसूता आदमी है, यो तो बड़ा निकम्मा आदमी है, अर यो तो बता सारी चीजां नै अभी अपवित्र कर देगा, बता क्यूकर करेंगे, म्हारा चालेगा, म्हारी गेल्या खावेगा, हम तो सारे अपवित्र हो जाएंगे। Our you बता के करेगा, यो तो इसनै तो गलत काम कर दिया, म्हारी गेल लाग रहा, म्हारी गेल नहीं लागणा था इसनै। कहण लाग्या, ठीक है, मैं तमनै अपवित्र करूँ ना, मैं तो अपणा राह भी, वह पक्के में को चालै तो कच्चे में को चालै, वह कच्चे में को चालै तो पक्के में। कहण लाग्या, मैं थारा राह भी अपवित्र नहीं करदा, मैं तो ठीक ठाक जाऊँगा अपणे पाछै पाछै। चल्या गया। जांदे रहे, जांदे रहे, वो भगतां की टोली तै कितै और बैठ गई, और वो कितै घर बण रहा था एक और, उड़ै घर में बैठ गया जाके नै, घर के बारणे बैठ गया। बैठे पाछै और उसका तो वो है जगन्नाथ, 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 बस अपणा और कुछ उसका याद नहीं, ना उसका खाणा याद, ना उसका पीणा याद, ना उसका, रोए जावै, रोए जावै, हाय जगन्नाथ, मेरी वजह तै तड़फ रहा है, मन्नै मिलण आ रहा है, हे जगन्नाथ। वो तो रोवै, आंसू पड़ै उसकै भर भर के, आंख्यां में को परल परल आंसू चालै जमा कती। अर जगन्नाथ तो मेरा मारया रो रहा है, या तो बहुत बड़ी बात सै, अर मैं तो जगन्नाथ नै मिल के आऊँगा। उसनै और कुछ बात नहीं भावै, बस उसनै या ए बात भावै, अक जगन्नाथ मेरा मारया मिल रहा है, हाय मेरा कितना पछतावा हो रहा है, कितना दुखी हो रहा है उसके ऊपर, बहुत दुखी हो रहा है। अर वो तो चल्या गया। तो जिस घर के आगे बैठ गया वो जाके, वा घर में एक औरत, मतलब लुगाई रहा करदी, वा जुआन थी, जुआन लुगाई थी। तो उसने सोच्या, अर वो बहुत सुथरा था, घणा सुथरा था। वा कहण लागी, अक झोली दे के बुलाण लागी, तू आ जा भीतर। वो कसाई था, सदन कसाई, वो मना कर गया। कहण लाग्या, नहीं, मैं नहीं आंदा, इब नहीं आंदा, मैं तो अपणे शब्द गा रहा हूँ, अपणा भजन कर रहा हूँ, तू जा। उसने हाथ लाया, लू दिए ज्यूकर करे। उसने सोची कि यू तो न्यू कह, तू अपणे आदमी ने मार आ पहला, मैं फेर आऊँगा। उन्नै तो भीतर जाकर वो अपणा आदमी मार दिया। आदमी मारने के बाद फेर आई, कहण लागी, मन्नै तो इब अपणा आदमी मार दिया, इब तो मेरी गेल चाल और मेरी गेल ब्याह करवाणा पड़ेगा इब तो तन्नै। वो कहण लागी, मन्नै कद कहा था तेरे तै अक तू अपणा आदमी मार दिए, या तो बहुत बड़ी गलती करी तन्नै, बता क्यों मारा तन्नै अपणा आदमी? अक तेरे कहणे पे मारया? अक ना, मन्नै तो कहा ए कोनी तन्नै अपणे आदमी नै मार दे, मन्नै तो बेरा ए कोनी तू के कह रही है। अक मन्नै नहीं बेरा, इब तो मन्नै ब्याह करवाणा पड़ेगा तेरे तै। तो बोल्या, मैं नहीं करवा सकदा ब्याह, मैं तो चाहे कुछ कर ल्यो, मैं नहीं करवा सकदा ब्याह। अक ठीक है। उन्नै तो राजा बुला लिया, राजा नै बुलाए पाछै कहण लाग्या, भाई तन्नै कुछ करया है? वो तो ना बोलै, ना हंसै, ना कुछ करै, बस ले अपणे भजन में मगन, जगन्नाथ के भजन में खूब मगन हो रहा जमा कती सही हो नहीं, क्यूकरी भी कहवै ज्यूकर कहवै कह ले कि कहण लाग्या, गवाही भी दूंगा तो इनते सारे इन्ने के है, मेरा तो कोई कोन्या है, ना मेरी कोई साची जाणै, ज्यूकर जगन्नाथ की मर्जी है, मैं तो न्यू ए करूँगा। ऐ ले भाई, सारे कट्ठे हो गए। कट्ठे होने के बाद बोले, भाई इसका तो फिर इसने तो मार दिया जाए यू। फिर वो कहण लाग्या, देख जान तो मेरी छोड़ दियो, मेरी आँख तो छोड़ दियो एकदम, क्योंकि मन्नै जगन्नाथ के दर्शन करने हैं और थारा जी करे जो कुछ कर ल्यो। उन्नै तो उसके कहण लगे सदन कसाई के, बोले इसके तो हाथ काट दिए जाए। उसके तो कहण लाग्या, हे जगन्नाथ, ज्यूकर तेरी राजी, ज्यूकर तेरी लीला, ज्यूकर तू बरसावै न्यूए तेरी मैया बढ़िया है, ज्यूकर माया तेरी तू है। तेरे भी हाथ कोनी है, तू मेरे भी हाथ कटवा दे। ला दोनों हाथ आगे कर लिए उसने, तो दोनों हाथ उसके तो कटवा दिए। कटवाए पाछै रोंदा रोया, रोया, प्रेम में रोया, ऊँ नहीं रोया, वो भगवान के प्रेम में रोया, रोंदा रहा, चालदा रहा, हे जगन्नाथ तू कड़ै मिलेगा, हे जगन्नाथ कितनी देर में मिलेगा, हे जगन्नाथ, हे जगन्नाथ। वो तो जगन्नाथपुरी चल्या गया रोंदा रोंदा। रोंदा रोंदा चल्या गया। तो जब जगनपुरी में पहुँचण आला हो रहा था, तो जगन्नाथ नै बेरा घाल्या कि भाई हाँ, मेरा भगत तो आ लिया है, अर बोले मेरे तै सिवा कुछ कोनी जाणदा मानदा। अर आपणे जो बामण बैठे थे, वो पुजारी थे उसके, जगन्नाथ के, वहाँ भेज दिए पालकी दे के, कहण लग्या, जा तू उन्नै लिया जो मेरा भगत आण लाग रहा है। तो वहाँ चले गए, वहाँ कहे भाई कोई बड़ा भगत आया, कोई बड़ा भगत आया, कदे कोई बैठा, कदे कोई बैठा, अर वो देखण लाग रहा, सदन का साई उन्नै देखण लाग रहा कि हाँ, आज तो जगन्नाथ के साथ साथ दर्शन भी करे जावेंगे, कोई इतना बड़ा भगत है, मैं तो पहले भगत के दर्शन करूँगा, बाद में करूँगा फिर महाराज, मतलब भगवान के तो दर्शन, पहले मैं जगन्नाथ के दर्शन करूँगा। तो चल्या गया, तो वहाँ कदे कोई बैठा, कदे कोई, वहाँ खाली ए पालकी लेके उल्टे चले गए मंदिर में। कहण लगे, महाराज, कोई भगवान जी कोई कोन्या मिल्या हमनै तै, अर कदे इसमें तो कोई बैठा, कदे कोई बैठा। कहण लगे, मेरे बरगा है जिसके बाजू नहीं है, उसनै ल्याओ बिठा के, अर वो मेरी तड़फ में चल रहा है, वो इतना तड़फ रहा है, इतना तड़फ रहा है कि बहुत घणा तड़फ रहा है। अक मन्नै वो बस बहुत जान तै प्यारा है, मेरा भगत इतना प्यारा है, मन्नै बहुत घणा प्यारा है। तो फेर आए वह पालकी लेके नै, तो बिना हाथां वो दंडवत प्रणाम करदा चल रहा है, बिना हाथां मूंधा पड़ै है, उठै है, फेर लोटै है, फेर उठै है, फेर लोटै है, फेर उठै है। तो करदा करदा चल रहा है। वो बोले कि बोल्या जी, इसका तो न्यू करो भी, तम इस पै पालकी पै बैठ जाओ। कि देखे, मैं तो नहीं बैठदा भाई, ना तू है भगत, भगवान जी नै तू ही बताया है। अक मैं बताया हूँ, हाँ, ना मैं नहीं बैठूंगा। देख, मैं थारी गेल चाल सकूँ हूँ, लेकिन मैं नहीं। उन हाथां में को खून बहन लाग रहा है, रोन लाग रहा है, परमात्मा ते मिलण, मिलण, इतनी मिलण, इतनी तड़फ। मैं तो न्यू कहूँ, हे भगवान, हे परमात्मा, जो भी सुणै इस कथा नै, भाई, सब इस बात पै अमल करियो कि भगवान तै मिलणा कितना जरूरी होवै है, कितना आनंद आवै है भगवान तै मिलणे में, बहुत आनंद आवै है। भाई, रोवै तो भगवान के लिए रोणा चाहिए। भाई, भगत हो तो इसा होवै, ये म्हारे बरगे तो नहीं बण सकदे, क्योंकि हम तो के पता कितने बड़े पापी हैं। फिर भी कहण की बात है कि भी भगवान तो सबके माफ कर दे है पाप, किसी के पाप कोनी रहण देंदा। तो उनकी गेल्यां चल्या गया। जांदे के साथ दरवाजे पै वहाँ जो होया करै पहरेदार, पहरेदारां के पहले दर्शन कर ल्यूँ पहले मैं। फेर उसके मन में आई, कहण लाग्या कि भाई मैं, जै मेरा आज हाथ होंदे तो मैं भी दोनों हाथ जोड़ के ना दंडवत प्रणाम कर लेंदा, फिर इब के करूँ मैं, मेरे तो हाथ ए कोनी हैं। तो उसनै तो इतनी मन में आण दे, मूंधा पड़ कै उसनै तो सीधा होण दे, उसके तो दोनों हाथ भगवान नै उसे टाइम जगन्नाथ नै उसके हाथ दे दिए उसनै। जितना सदन कसाई नै भगवान पुकारया है, जितना उसके हृदय में वास करया है, अर उसनै भगवान नै उसका उसे टाइम इतना साथ दिया है कि सदन कसाई थे जो सुंदर भी बहुत थे, बहुत सुथरे थे, भी थोड़े सुथरे कोनी थे वह। अर भाई उसके तो हाथ भी कट गए थे। अर जब भी उसनै पुकार, अपणे दर्द नहीं रोया उसनै, अपणा दर्द नहीं समझ में आया उसका भी मैं दर्द हूँ, मेरा दुख है, लेकिन दुख था तो उसका भगवान तै मिलण का था, भगवान तै मिलण का था, भगवान तै मिलण का था। मैं तो न्यू कहूँ भाई, कथा नै सुणियो भाई, अर भाई दिमाग में भी ल्याइयो भाई भगवान तै कितना जरूरी होवै मिलणा, भगती करणी कितनी जरूरी होवै है परमात्मा तै। भाई मैं तो या अरदास करूँ हूँ भाई, सब करया करो, भगती करया करो भाई भगवान तै मिलण खातर। अर भाई भगत बणै तो सदन कसाई जैसा बणियो। भी छोटा भगत नहीं था, उसनै कोई किसे का अपणा परिवार त्याग दिया, भाई अपणी राह में उसकै इज्जत पै बट्टा लाया, वो भी नहीं उसनै लागण दिया, मंजूर नहीं करया, उसनै हाथ कटवा लिए। फिर भी उसनै हृदय की पुकार नै फिर भी दूर जगनपुरी लेके गया, अर उड़ै जाके उसनै उसके हाथ भी जांदे ही मिल गए। अर भाई मैं तो न्यू कहूँ भगत बणो तो सदन कसाई जैसा बणो। सब भाण भाइयां नै राम राम। कथा तै ध्यान करके सुणियो भाई कथा नै। राम राम भाई।